अस्सलाम वालेकुम नाज़रीन। कचहरी चांहि जे लप ते असां सां गॾु महिमान आहिनि मिस्टर गुल साहब। जी त गुल साहब, तव्हां पंहिंजे इंतख़ाबी निशान लाइ चमचे जी चूंड छो कई? छो त अॼुकल्ह हिन निशान ते तमामु घणी रश आहे। उहो कीअं भला? हाणे तव्हां ॾिसो न, चमचे जो नाले वठण सां तव्हांजे दिमाग़ में सभ खां पहिरियों कहिड़ी सूरत थी थिए बचाव करे? तव्हांजी? साईं, हिन मां इहो साबित थियो त जेतिरा चमचा इंसाननि में मशहूरु आहिनि, एतिरा ई इंसान वरी चमचनि में मशहूरु आहिनि बचाव करे। गुल साहब, तव्हां चमचनि खे अजाई अहमियत कोन पिया ॾियो? न, असांजी सर्वे मुताबिक़ तव्हांखे 10 सरकारी मुलाज़िमनि में 8 चमचा ज़रूरु मिलंदा। बाक़ी 2 मुलाज़िम केॾां विया? ऐं उहे वरी उन ॾींहुं मोकल ते हूंदा। जी त गुल साहब, तव्हांजा ॿार केतिरा आहिनि? छा उन्हनि जो बि सियासत में लाड़ो आहे? न, हिकिड़ो पुटु आहे, उहो बि एतिरो नंढो आहे जेतिरी दवा मां हिकिड़े चमचो निकिरंदो आहे, ओतिरो नंढो आहे। इन जे लाइ सियासत में रुझान न आहे अचण जो। जी त गुल साहब, तव्हांजो मंशूर कहिड़ो आहे? साईं, असल में मंज़ूर मुंहिंजो क्लास फेल हुआ, पर सची ॿुधायांव त मंज़ूर सां मुंहिंजी लॻंदी न आहे बचाव करे। सर मंज़ूर न सर, मंशूर मंशूर। अच्छा, इहो ई वरी छा थींदो आहे मंशूर? आइन आइन, तव्हांजो आइन आइन इहा तव्हांजो नज़रियो थो पुछे सर, नज़रियो। अच्छा अच्छा, नज़रियो। साईं, दरअसल असांजो नज़रियो आहे चमचा इज़म। असां चमचेगिरीअ जा किताब छपराए सॼे मुल्क में ऐं कुंड कच्छ में तक़सीम कया आहिनि। अच्छा। हा, जीअं नंढो या वॾो चमचागिरीअ जो अज़म घर वेठे पढ़ी सघे। गुल साहब, तव्हांजी नज़र में चमचागिरी आहे छा? ऐं कुझु माण्हू चमचागिरीअ खे आदत सम्झंदा आहिनि ऐं के वरी नौकिरी सम्झंदा आहिनि बचाव करे, ऐं वरी घणनि जे ख़्याल में चमचागिरी हिकु फन आहे। भला हिकु चमचे ऐं चोर में कहिड़ो फ़र्क़ु आहे? ऐं जेको मुंहं ते कूड़ी तारीफ़ करे सम्झी छॾियो इहो चमचो आहे, जेको मुंहं ते सची तारीफ़ बि न करे सम्झो उहो चोर आहे। साईं गुल साहब, नाज़रीन जे लाइ को पैगाम ॾियणु चाहींदो? साईं, नाज़रीन लाइ मुंहिंजो इहो ई पैगाम आहे हिकिड़ो त इज़त ऐं पैसो अचणी वञणी शइ आहे, पर हिकिड़ो मज़बूत चमचो बेइज़त थियण खां न हिटिजंदो बचाव करे। इहो मुंहिंजो पैगाम आहे साईं। साईं, तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। थैंक यू। फैज़ू जी सर। अब हलो। अचो सर, अचो।